ये हमरा से बेनतिहा मोहब्बत करत रहली है। आ एक दिन अचानक हम देखनी है जैसे एकरा से भेंट करे खातिर एकरा दुआरी पर गईनी तो देखनी है कि करता शादी होता ई फेरा ले तरी तो हम तो वहां से लौट गईनी। लेकिन एक दिन एकरा से कहनी है के करे जा अरे जानू जाही पियावा घरे पानी भरेले। तू तो ससुरा जाता रू लेकिन अरे जानू जाही पियावा घरे पानी भरेले। लेकिन एक करे जा अरे कौनो उपाय के जइहे हमारा जिएले। तो कहली है कि एक करे जाऊ तू चिंता मत करो हम कौनो न कौनो बहाना हम कह के तोरा से मिले खातिर आए। हम कहली कि तनी हमरा के बताब तो कहली हो कि कबो सड़िया किने ले और कबो चूड़िया किने ले और छौड़ा रे अइबो सिकंदरा बजरिया ससुररिया से मिलैले। ई कह तरीका लेकिन लइकवा कहल है एक करे जा अर जानू के चाही पियावा घरे पानी भरेले। जानू के चाही पियावा घरे पानी भरेले। कोनो उपाय करके जइहे हमरा जिएले। उपाय करके जइहे हमरा जिएले। कली हके करे जा चिंता मत कर कबो सड़िया किनेले कबो चूड़िया किनेले। जानू रे अइबो जब बजरिया ससुररिया से मिलैले। कबो चूड़िया किनेले कबो सड़िया किनेले। जानू रे अइबो जब बजरिया ससुररिया से मिलैले। के करे पापा पोसल कहो सुगवा के जैसे मछली नियन दिल तो बेचिगे। पापा पोसल कहो सुगवा के जैसे मछली नियन दिल तो बेचिगे। लेकिन ये हमरा से कहली है के करे जा देखा रीत जहान के है प्रीति संसार के है दुनिया के रीति रे। तू हमरा के छोड़ के मत। लेकिन कहली कि तू चिंता मत करो। लेकिन लइकवा कहत के करे जा जानू के चाही पियावा घरे पानी भरेले। कौन उपाय करके जइहे हमरा जिएले। कबो सड़िया किनेले कबो चूड़िया किनेले। छौड़ा रे अइबो जब बजरिया ससुररिया से मिलैले। कबो
कहता जानू के चाही पियावा घरे पानी भरे कोनो उपाय करके जइहे हमरा जिए जानू के चाही पियावा घरे पानी भरे कोनो उपाय करके जइहे हमरा जिए कबो चूड़िया की मेले कबो चूड़िया की मेले जानो रे आई बहुत बजरिया ससुररिया में मिले ससुररिया से मिले जानो रे आई बहुत बजरिया ससुररिया ससुररिया से मिले